दिल्ली रे सुल्तानी शासन यही विषय आज आम पढ़ा जहाँकि सप्तम श्रेणीर इतिहास बही द्वितीय अध्याय रही। या पूर्व आम विभिन्न प्रकार तुर्क मानकर आक्रमण विषय पढ़ीला जे तुर्क माने किपरि भाव में भारत उपर आक्रमण करते भितर आम महमूद गजनी मोहम्मद घरी एम विषय पढ़ी ता सहित आमर विभिन्न प्रकार वंश जो रही प्रतिहार वंश चल वंश पांड्य वंश हरियाल वंश से विषय किसी आम आलोचना करते आम ओडिशा रे राजनीति करुवा से समवंशी एवं गंगवंशी से भी किसी आम आलोचना करते। तेज आज आम द्वितीय अध्याय दिल्ली रे जो सुल्तानी शासन होता ता विषय आज आम समस्त प्रकार टाइम लाइन बुझा एवं से केते वर्ष जाए से दिल्ली रे से निजर शासन करते से सब विषय आज आम पढ़ा। तेज देख दिल्ली रे सुल्तानी शासन जहाँकि तुर्क मान सुल्तान माने यह दिल्ली रे शासन करते पाखापाखि से 300 वर्ष धरी दिल्ली रे शासन करते। यही सुल्तान माने दिल्ली को सेमानकर राजधानी करी त्रयोदश शताब्दी रे आरंभ रे भारत उपमहादेश रे अनेक गुड़े अंचल को निजर नियंत्रण रे रखिथिले जहाँकि भारतर जो महाउपदेश गुड़िक रही जो अंचल गुड़िक से निज आयत्त रे रखिथिले ता सहित समुदाय 5टी राजवंश 1206 ख्रीष्टाब्द 1506 ख्रीष्टाब्द पर्यंत से दिल्ली रे शासन करथिले। तेबे एही 5टी राजवंश मध्य आम समस्त गोटी गोटी करी से राजवंश मध्य केउ राजा केउ समय रे से राजनीति करथिले बा शासन करथिले से सब विषय आम पढ़ा। ता सहित ये जो 5टी राजवंश रहिले तांको मध्य कौन इतिहास एवं सांस्कृतिक क्षेत्र में किसी नूतन अध्याय सृष्टि होता से सब विषय आम कंप्लीट करवा। तेज देख ए टेबुल नंबर 1 रही जोटा कि दिल्ली रे सुल्तानी शासन जो मैंने करथिले जो सुल्तान माने जो माने शासन करथिले से जो 5टी रही आमर राजवंश तांको विषय रही। प्रथम रही तुर्क मान शासन ए तुर्क मान मध्य यही 4 जन होचंती मुख्य जे कि कुतुबुद्दीन ऐबक शामसुद्दीन इल्तुतमिश रेजिया सुल्तान गयासुद्दीन बलबन यही 4 जन होचंती तुर्क शासन रे प्रथम थर से जो जहाँ आम दासवंश कहूँ आम जो पढ़ी मोहम्मद घरी विषय मोहम्मद घरी जो भारत से आक्रमण करते से समय यही कुतुबुद्दीन ऐबक जे कि आमर मोहम्मद घरी गोटे दास हिसाब से रोते और दास हिसाब से रहा फल से परवर्ती स्थल जितेबाला आमर मोहम्मद घरी मृत्युवरण कले से दिल्ली रो गोटे जगह बा दिल्ली को से निजर शासन को नहीं जाइए कुतुबुद्दीन ऐबक। सेहीपरि तुर्क शासन पर आसो आमर खिलजी वंश जोटा कि खिलजी वंश रही जलालुद्दीन खिलजी अलाउद्दीन खिलजी ये 2 जन विषय पढ़ा। सेहीपरि तुगलक वंश रही तुगलक वंश रे गयासुद्दीन तुगलक मोहम्मद बिन तुगलक फिरोज शाह तुगलक ये 3 जन विषय पढ़ा। ता सहित 4 नंबर रही सैयद वंश ये सैयद वंश जो थे कि मुख्य जन रही खिलजी खान यही वंशर खिलजी खान से जड़े दिल्ली में मुख्य शासक रूप में विषय पढ़ा। एवं जोटा कि लास्ट बा शेष वंश रही लदी वंश ये लदी वंश रे 3टा राजा थिले जो माने मुख्य रूप में मुख्य भूमिका नहीं आमर तुर्क शासन दिल्ली में जो मैंने शासन करते बाहादुर लदी सिकंदर लदी इब्राहिम लदी जोटा कि से 1512 ख्रीष्टाब्द 1526 ख्रीष्टाब्द दिल्ली में शेष शासन सरीला। सेहीपरि आम जो बुझी सारे तेज आम प्रथम देखा भारत में तुर्क शासन जो 1206 ख्रीष्टाब्द आरंभ होता से समय 1206 रु 1290 पर्यंत भारत में तुर्क माने शासन करथिले। तेबे दिल्ली रे सुल्तानी शासन मूलदुआ दासवंश द्वारा पड़ीथिला। दिल्ली रे कहा द्वारा मूलदुआ पड़ीथिला दासवंश। दासवंशर अर्थ होची मोहम्मद घरी ठारे दास हिसाब रे काम करुथिबारु तांकु दासवंश कहा जाय। एठारे गोटे कथा जानबा कथा जे आरब आ तुर्क माने ए आरब वंशर एवं तुर्क वंशर जो सब जतिकी उच्च बुद्धि संपन्न दासदासी मानकु किराणी सैनिक प्रशासक पदवी रे नियुक्त दउथिले क्यों माने दउथिले ना जो माने भारत को आसुथिले एवं शासन करुथिले से माने आरब लोक मानकु एवं तुर्क लोक मानकु निजर दास किरानी सैनिक भाव में से रखुथिले एवं जो माने भल काम करी दास भाव में भल काम करी से राजा मानकु बा तांको मालिक मानकु खुशी करुथिले तांकु से माने दासत्व कबल मुक्त दउथिले बुझिला। तेबे ये जो भारत रे तुर्क शासन होला कुतुबुद्दीन ऐबक जे कि कुतुबुद्दीन ऐबक प्रथम से दासवंशर तांकु कहा जाउची तांको ठारू ही दासवंश आरंभ होइथिला। तेबे एही वंशर सुल्तान मानक मध्यरु केतेक निजे दास बा दासंकर पुत्र थिले एमाने दास बा कृतदास थिबारु सेमाने प्रतिष्ठा करिथिबा वंश को दासवंश कहा जाय। जेहेतु एई माने सबु दासवंश कहा जाउची एमाने पूर्वरु दास थिले किंबा दासंकर पुत्र थिले
तेणु यही वंश को दास वंश कहुए जहाँकि 1206 ख्रीष्टाब्दरू 1287 ख्रीष्टाब्द मध्य कुतुबुद्दीन ऐबक, इल्तुतमिश, रेजिया और बलबन दिल्ली सिंहासन में बसी शासन कार्य चलते। यही 4 जन दिल्ली रे बसी से शासन कार्य को चलते। तेज से 4 जन विषय आम डिटेल से पढ़ा। देख कुतुबुद्दीन ऐबक जी कि 1206 ख्रीष्टाब्दरू नहीं 1210 जहाँकि 4 वर्ष से दिल्ली रे शासन करते। कुतुबुद्दीन ऐबक दास वंशर प्रथम सम्राट थे। ये दास वंशर प्रथम राजा बा सम्राट जहाँ कहवा सी थे कुतुबुद्दीन ऐबक। तांको द्वारा दास वंशर मूलदुआ पड़ा। से सम्राट होगा पूर्व मोहम्मद घरी जड़े भल दास थे। जितेबाला ये कुतुबुद्दीन ऐबक सम्राट हेले ता पूर्व से मोहम्मद घरी से जड़े दास थे। से करथिबा एही वंश को दास वंश से कहगला। तांकर असाधारण प्रतिभा थिला। तेणु मोहम्मद घरी तांकु सेनाध्यक्ष करी उत्तर भारत जय करने दायित्व देइथिले। कुतुबुद्दीन ऐबकर गोटे भल गुण थिला एवं से युद्धरे बहुत पारंगम थिले। तेणु मोहम्मद घरी तांकु सेनाध्यक्ष बनैथिले एवं से उत्तर भारत जय करने पाई दायित्व देइथिले मोहम्मद घरी को। मोहम्मद घरी देइथिले हमर दास वंशर प्रथम सम्राट कुतुबुद्दीन ऐबक को। तबे कुतुबुद्दीन ऐबक सम्राट हेबा पूर्व दिल्ली, कली जहाँकि अलीगढ़ कह जाउछि वर्तमान, कौनौज, बिहार इत्यादि राज्य जय करथिले। से सही समय रे एई जो 3टा जगह कहली अलीगढ़ रो कली एवं दिल्ली ता सहित कौनौज, बिहार एतिकी जगह से राज्य जय करथिले। मोहम्मद घरी जेतेबेले मृत्युवरण कले 1206 ख्रीष्टाब्द रे, से समय मोहम्मद घरी कौन पुओ नथिबारु 1206 ख्रीष्टाब्द रे कुतुबुद्दीन दिल्ली सिंहासन आरोहण करथिले। से 1206 ख्रीष्टाब्द रे कुतुबुद्दीन दिल्ली सिंहासन आरोहण कले। से अनेक ज्ञानी गुणी लोकंकर पृष्ठपोषकता करथिले। ता सहित से विभिन्न प्रकार ज्ञानी एवं गुणी लोकंकर से साहाय्य मध्य करथिले। सेमानक मध्यरे हासिना निजाम थिले अन्यतम। हासिना निजाम जने भल लोक थिले। से दिल्ली और अजमेर रे मस्जिद निर्माण करथिले। ता सहित ए कुतुबुद्दीन ऐबक दिल्ली एवं अजमेर रे दुई जगह रे मस्जिद मान निर्माण करथिले। दिल्ली रे थिबा कुतुब मीनार निर्माण कार्य तांको द्वारा आरंभ होइतिला। ता सहित दिल्ली रे वर्तमान जो थिबा कुतुब मीनार सेटा मध्य ए कुतुबुद्दीन ऐबक द्वारा कार्य निर्माण कार्य आरंभ होइतिला, शेष होई पार नथिला याक समय रे। ता सहित ए कुतुबुद्दीन ऐबक जेतेबेले पोलो खेलुथिले, पोलो अर्थ होछि घोड़ा रे बसी जो माने बॉल खेलंती ताकू कहा जाय पोलो। से पोलो खेलुवा समय 1210 ख्रीष्टाब्द रे तांकर मृत्यु होइतिला। कुतुबुद्दीन ऐबकर 1210 ख्रीष्टाब्द रे मृत्युवरण होइतिला। ता सहित देख एठी देइछि कुतुबुद्दीन ऐबक मात्र 4 वर्ष शासन करथिले। से दिल्ली ठारे क्वात उल इस्लाम ओ अजमेर ठारे 2.5 दिन का झपरा मस्जिद निर्माण करथिले। एही समय जो दीटा दिल्ली और अजमेर ठारे जो दीटा मस्जिद निर्माण करथिले तार ना होछि दिल्ली ठारे जो मस्जिद निर्माण करथिले तार ना होछि क्वात उल इस्लाम और अजमेर ठारे जो मस्जिद निर्माण करथिले तार ना होछि 2.5 दिन का झपरा। ता सहित से कुतुब मीनार दिल्ली रे मेहरअली ठारे अवस्थित। कुतुब मीनार आमर दिल्ली रो मेहरअली ठारे अवस्थित अछि। यांको परे इल्तुतमिश राजा बनले जहाँकि इल्तुतमिश 1210 ख्रीष्टाब्द रु 1236 ख्रीष्टाब्द पर्यंत से सिंहासन रे बसी थिले। तबे कुतुबुद्दीन ऐबकर ज्वाई जे के होछि इल्तुतमिश, से इल्तुतमिश सिंहासन रे बसिले। ए मध्यरे आ गोटे जिंस रहिछि जहाँकि इल्तुतमिश राजा हेबा पूर्व आ गोटे जिंस रहिछि जे कि होछि कि हमर कुतुबुद्दीन ऐबकर पुओ थिले, जे कि कुतुबुद्दीन ऐबकर पुओ होछि आराम शाह। एठी गोटे पॉइंट लिखिबो आराम शाह जे कि मात्र 8 मास पई राजा बनिथिले, जे कि होछि कुतुबुद्दीन को पुओ आराम शाह। किंतु से विभिन्न प्रकार कार्य करि पार नथिले बा तांकू पराजित करथिले इल्तुतमिश गोटे युद्ध रे। तापरे इल्तुतमिश निजे राजा बनिथिले। इल्तुतमिश से दिल्ली सिंहासन आरोहण कले। राजा हेबा पूर्व से मध्य कृतदास थिले। एई इल्तुतमिश मध्य जने कृतदास थिले। इल्तुतमिश राजा हेबा समय अनेक गुडे समस्यार सम्मुखीन होइथिला। से जेतेबेले राजा हेतिले सेही समय विभिन्न प्रकार समस्या मान आसीथिला। सेही एई समस्या गुडिक मध्यरे कुतुबुद्दीन पुत्र आराम शाह एबे कहिथिले आराम शाह होछि कुतुबुद्दीन ऐबकर पुत्र। से मुल्तान और बिहार प्रशासक एवं राजपूत मानक द्वारा सृष्टि होइथिला। ए जो समस्या गुडिक विभिन्न प्रकार समस्या गुडिक होइथिला से कहा कहा सहित होइथिला आराम शाह, मुल्तान और बिहार प्रशासक एवं राजपूत मानक द्वारा विभिन्न प्रकार सम्मुखीन असुविधा सम्मुखीन होइथिला। एही समस्या गुडिक से धैर्य सह सफल भाव में मुकाबिला करथिले एवं से समस्या गुडिक से विभिन्न प्रकार
सफल भाव में धैर्य सहित से मुकाबिला कले एवं एमानक मध्यरु केतेगुड़ी को से युद्ध रे मध्य परास्त करथिले। बंधुता स्थापन करी मध्य से जगह से विभिन्न प्रकार बंधुता स्थापन करी से राज्यर सम्राट बनले। फल तांको साम्राज्य पूर्व में बंग ठारू पश्चिम रे सिंधु प्रदेश पर्यंत व्यापी थिला। या पर तांकर साम्राज्य बंग ठारू आरंभ करी पश्चिम रे थिबा सिंधु प्रदेश एही पर्यंत व्यापी थिला। यह व्यतीत तांकर राजत्व समय महापराक्रमशाली मध्य एशिया मंगल शासक चेंगिंग खा भारत आक्रमण करथिले। याको इल्तुतमिश समय रे मध्य एशियार जने मंगल शासक जने महापराक्रमशाली बोली कहा जाय मध्य तांकू से शासक चेंगिंग खां जे कि भारत आक्रमण करथिले। से सिंधु नदी कूल रे थिबा अनेक अंचल दखल करथिले। किए ना चेंगिंग खां से विभिन्न अंचल मध्य से मुकाबिला करथिले। मात्र इल्तुतमिश विचक्षण बुद्धि जोगु चेंगिंग खां भारत अधिक अंचल दाखल करबा पय अग्रसर होय नथिले। सहित विभिन्न से समस्या को समाधान कर सारला परे से दिल्लीर शासन को सुदृढ़ करथिले। एही सब कारण पय से भारतर सुल्तानी शासन प्रतिष्ठा करथिले बोली कहा जाय। जा फल रे एही शासक इल्तुतमिश से विभिन्न प्रकार समस्यार सम्मुखीन होई ताकू सफलतार सहित समाधान करी से दिल्ली को आहुरी सुदृढ़ करिथारु तांकू मध्य कहा जाय दिल्ली सुल्तानी शासनर प्रतिष्ठा बोली मध्य कहा जाय। ता सहित इल्तुतमिश जने विचक्षण व्यक्ति और दक्ष शासक थिले। से टंका नामक एक मुद्रा प्रचलन करथिले। या सहित इल्तुतमिश से कोन करथिले ना गोटे टंका नामक गोटे मुद्रा प्रचलन करथिले। से विचार विभाग रे अनेक संस्कार आनिथिले। या सहित जो हमर कहा जाउची विचार विभाग से विभाग रे से कोन करथिले ना अनेक संस्कार आनिथिले। तांको समय रे कला स्थापित्य और शिक्षार बहु उन्नति होइथिला। या सहित विभिन्न क्षेत्र रे मध्य तांकर उन्नति आस्थिला। कला स्थापित्य शिक्षा कुतुबुद्दीन को द्वारा आरंभ करथिबा कुतुब मीनार निर्माण कार्य तांको द्वारा समाप्त होइथिला। या सहित जो कुतुब मीनार जोटा कि हमर कुतुबुद्दीन को समय रे आरंभ होइथिला एवं से कुतुबुद्दीन सेटा को आरंभ करथिले किंतु शेष कर पार नथिले। जहा कि ए इल्तुतमिश को द्वारा से कार्यटी निर्माण हला एवं कार्यटी संपूर्ण रूप से सरला। एवं इल्तुतमिश 1236 ख्रीष्टाब्द रे मृत्युवरण करथिले। यहाँ पर कोन हितला ना 1236 ख्रीष्टाब्द रे इल्तुतमिश को मृत्यु होइथिला। एवं एठारे आउ किछि गुडे जिंस देछि जोटा कि हमें मन रखिबा जोटा कि इल्तुतमिश को पूरा नाम थिला शामसुद्दीन इल्तुतमिश। इल्तुतमिश हमें शॉर्ट रे कहू किंतु पूरा नाम होछि शामसुद्दीन इल्तुतमिश। एवं द्वितीय पॉइंट रखिबा छोट थिबा समय तांकर भाई भौणी माने तांकू जमालुद्दीन नामक जने बणिक को बिक्री करी देथिले। या सहित एही इल्तुतमिश रो जो भाई भौणी रहिले से माने कोन करथिले ना या को बिक्री करी देथिले जने बणिक को पाखु। से बणिकर नाम होछि जमालुद्दीन। ए जमालुद्दीन को ठागारे इल्तुतमिश बिक्री होइथिले। एवं परे इल्तुतमिश को कुतुबुद्दीन ऐबक कृतदास करथिले। परवर्ती समय रे कोन होइथिला ना इल्तुतमिश को कुतुबुद्दीन ऐबक तांकू दास करथिले। इल्तुतमिश को समय रे दिल्ली रो द्वितीय बागदाद रूपे विवेचित होइथिला। या सहित इल्तुतमिश समय रे दिल्ली को हमर कोन कहला ना द्वितीय बागदाद रूप रे विवेचित करा गला। एवं इल्तुतमिश तांको राज्य को केते खंड इक्ता रे भाग करथिले। इक्ता अर्थ को होउची आमे छोट छोट अंश जो जमी गुडे को से छोट छोट अंश रे से भाग करबा मध्य आरंभ करथिले। ता सहित इल्तुतमिश 40 जन सम्राट दक्ष कृतदास को प्रशासनिक तालीम दे विभिन्न दायित्वपूर्ण कार्य रे नियुक्ति देथिले। ता सहित इल्तुतमिश 40 जन सम्भ्रांत दक्ष कृतदास को जो माने दास काम करथिले एवं समान किंतु सम्भ्रांत दक्ष जो माने विभिन्न कार्य को समान अति सहज रे पूर्ण करि परिबे सेही बळी 40 जन को से तालीम देथिले। एवं एही 40 जन सेना चिहालगानी नाम रे अभिहित अटंती। ए जो 40 जन सेना थिले तांकू चिहालगानी बोली कहा जाउथला। यांको परे आ गुटे रेजिया सुल्तान आसिले जे कि तांको पूर्वरु एठी आ गुटे जिंस कहि रखिबा ए जो इल्तुतमिश ये कोन करथिले ना हमरो उज्जैन थारे थिबा महाकालेश्वर जो मंदिर रहिची से महाकालेश्वर मंदिर को ये भांगी देबा पई मध्य चेष्टा करथिला एही इल्तुतमिश बुझिला। तापर देखो रेजिया सुल्तान आसिला जे कि होची इल्तुतमिश को परे तांको झियो रेजिया सुल्तान। ए जो रेजिया होची कार झियो इल्तुतमिश रो झियो होची रेजिया सुल्तान जे कि दिल्ली रो सिंहासन आरोहण करथिले। किंतु से होचंती रेजिया सुल्तान को विषय जानि रखिबा कथा जे रेजिया सुल्तान होचंती दिल्ली सिंहासन रे बसिथिबा प्रथम एवं शेष मुसलमान शासिका जे होची प्रथम एवं शेष। तापर आउ कोनसी महिला
କୌଣସି ବି ଶାସିକା ହୋଇପାରିଲେ ନାହିଁ। ଏହି ଜଣେ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରଥମ ଏବଂ ଶେଷ। ତେବେ ସେ ଯେତେବେଳେ 1236 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଇଲତୁତମିଶର ମୃତ୍ୟୁ ହେଲା, ତାପରେ ରେଜିଆ ସୁଲତାନ ସେ ସିଂହାସନ ଆରୋହଣ କଲେ। 1236 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରୁ 1240, ଯାହାକି ମାତ୍ର 4 ବର୍ଷ ପାଇଁ ସେ ଶାସିକା ବନିଲେ। ସେ ଶାସନ କାର୍ଯ୍ୟରେ ତୁର୍କ ସାମନ୍ତମାନଙ୍କ ସହଯୋଗ ପାଇଥିଲେ ମଧ୍ୟ କେତେକ ପ୍ରାଦେଶିକ ଶାସକମାନେ ତାଙ୍କୁ ବିରୋଧ କରିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଜଣେ ମହିଳା ଶାସିକା ବନୁଛି সেই ସମୟରେ କ'ଣ ହେଇଥିଲା ନା ବହୁତ ଗୁଡ଼ାଏ ସାମନ୍ତମାନେ ଥିଲେ, ସେ ସାମନ୍ତମାନେ ତାଙ୍କୁ ସହଯୋଗ କରିଥିଲେ, କିନ୍ତୁ ଅନେକ ଗୁଡ଼ାଏ ପ୍ରାଦେଶିକ ଶାସକ ଥିଲେ ଯେଉଁମାନେ କି ତାକୁ ସପୋର୍ଟ କରିନଥିଲେ ରେଜିଆ ସୁଲତାନକୁ ସେ ଜଣେ ଶାସିକା ବନୁ। ସେଥିପାଇଁ ସେ ଶାସନ କାର୍ଯ୍ୟ ପରିଚାଳନା କରିବା ଅନେକ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇଥିଲେ, ଯେହେତୁ ତାଙ୍କୁ କିଛି ଲୋକ ବିରୋଧ ମଧ୍ୟ କରୁଥିଲେ। ତେଣୁ ସେ ଶାସନ କାର୍ଯ୍ୟ ଠିକ ଭାବରେ ପରିଚାଳନା କରିବାରେ ତାଙ୍କୁ କ'ଣ ହେଇଥିଲା, ବହୁତ ଗୁଡ଼ାଏ ଅସୁବିଧା ହେଇଥିଲା ଏବଂ ସେ ସେଇ ଅସୁବିଧା ସମ୍ମୁଖୀନ ହୋଇ ମଧ୍ୟ ସେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କାର୍ଯ୍ୟ କରିଛନ୍ତି। ଏବଂ ଏଠାରେ ଆଉ ଗୋଟେ କୁହାଯାଉଛି ଯେ ତାଙ୍କ ପରେ କେତେକ ଦୁର୍ବଳ ସୁଲତାନ ମାନେ ଶାସନ କରିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ରେଜିଆ ସୁଲତାନଙ୍କ ପରେ ଆସିଲେ ଯେତେ ଗୁଡ଼ାକ ମଧ୍ୟ ଶାସନ କରିବା ପାଇଁ, ସେମାନେ ସବୁ ଦୁର୍ବଳ ଥିଲେ ଏବଂ ଯାହା ଫଳ ସ୍ୱରୂପ ଇଲତୁତମିଶଙ୍କର ପୁତ୍ର ନାସିରୁଦ୍ଦିନ ମାହମୁଦ ମୃତ୍ୟୁ ପରେ ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ଦିଲ୍ଲୀରେ ସୁଲତାନ ହୋଇଥିଲେ। ଏହାପରେ ଦେଖ ଯେ କି ଇଲତୁତମିଶଙ୍କର ଦୁଇଟା ଥିଲେ ପୁଅ ଏବଂ ଝିଅ, ଯେ କି ପୁଅ ନାମଟି ରହିଛି ନାସିରୁଦ୍ଦିନ ମହମ୍ମଦ ଏବଂ ଝିଅଟି ରେଜିଆ ସୁଲତାନ। ଏବଂ ଏଇ ଯେଉଁ ନାସିରୁଦ୍ଦିନ ମହମ୍ମଦ କୁହାଯାଉଛି, ୟାକୁ ଆଦର୍ଶ ଶାସକ କୁହାଯାଏ। ଆଦର୍ଶ ଶାସକ କୁହାଯାଏ, ଯେ କି ସେ କେବଳ ରାଜା ବନିଥିଲେ କିନ୍ତୁ ଶାସନ କରୁଥିଲେ ରେଜିଆ ସୁଲତାନ। ସେଥିପାଇଁ ଏଇ ରେଜିଆ ସୁଲତାନକୁ ଜଣେ ଭଲ ଏବଂ ପ୍ରଥମ ଶେଷ ମୁସଲମାନ ଶାସିକା ଭାବରେ ପରିଗଣିତ କରାଯାଏ, କିନ୍ତୁ ରାଜାରେ ବସିଥିଲେ କେବଳ ଆଦର୍ଶ ଶାସକ ରୂପରେ ବସିଥିଲେ ନାସିରୁଦ୍ଦିନ ମହମ୍ମଦ, ଯେ କି ସେ ଠିକ ଭାବରେ ପରିଚାଳନା କରିପାରିଲେ ନାହିଁ ଏବଂ ନାସିରୁଦ୍ଦିନ ମାହମୁଦଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ପରେ ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ଦିଲ୍ଲୀରେ ସୁଲତାନ ହୋଇଥିଲେ। ଏହାପରେ ଦେଖ ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ହେଉଛନ୍ତି 1266 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରୁ 1287 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ଦିଲ୍ଲୀରେ ଶାସନ କଲେ। ତାଙ୍କର ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ସୁଲତାନ ହେବା ପୂର୍ବରୁ ଇଲତୁତମିଶଙ୍କର 40 ଜଣ କ୍ରୀତଦାସଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ରାଜା ଥିଲେ। এই ଯେଉଁ ଇଲତୁତମିଶ 40 ଜଣ ରଖିଥିଲେ ରାଜା ବା 40 ଜଣ କ୍ରୀତଦାସ ଭାବରେ ଜଣେ ରଖିଥିଲେ, ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ହେଲା କ୍ରୀତଦାସ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ହେଲେ ରାଜା, ଯିଏକି ହେଉଛନ୍ତି ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ। ସିଂହାସନ ଆରୋହଣ ପରେ ଇଲତୁତମିଶ ସୁଲତାନ ପଦବୀର ମର୍ଯ୍ୟାଦା, କ୍ଷମତା, ପ୍ରଭାବ ବଢ଼ାଇବା ପାଇଁ ଲାଗି ପଡ଼ିଥିଲେ। ଯେତେବେଳେ ଏଇ କ୍ରୀତଦାସ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଜଣେ ରାଜା ହେଲା ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ, ସେ କ'ଣ କଲେ ନା ସୁଲତାନ ପଦବୀର ମର୍ଯ୍ୟାଦା ଆଉ କ୍ଷମତା ବଢ଼ାଇବା ଲାଗି ସେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରରେ ଲାଗି ପଡ଼ିଲେ, ପ୍ରଚେଷ୍ଟା କଲେ। ବଲବନ ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ତାଙ୍କ ସୈନ୍ୟବାହିନୀକୁ ପୁନଃ ସଂଗଠିତ କରିଥିଲେ। ତାପରେ ସେ ନିଜର ସୈନ୍ୟବାହିନୀ ଠିକ ଭାବରେ ଗଢ଼ି ଉଠିଲେ। ଏହା ଛଡ଼ା ସେ କେତେକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ଥାନରେ ଦୁର୍ଗମାନ ମଧ୍ୟ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ। ତା ସହିତ ବିଭିନ୍ନ ଦୁର୍ଗ ଫାଟକ ସେଗୁଡ଼ାକ ସେ ନିର୍ମାଣ କଲେ। ସେ ଏକ ସୁଦୃଢ଼ ଗୁପ୍ତଚର ସଂସ୍ଥା ଗଠନ କରିଥିଲେ। ଏହା ସହିତ ସେ କ'ଣ କଲେ ନା ଗୁପ୍ତଚର ସଂସ୍ଥା ଗୋଟେ ଗଠନ କରିଥିଲେ। କଠୋର ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କରି ଦିଲ୍ଲୀ ଓ ଦୋଆବର ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳରେ ଆଇନ ଶୃଙ୍ଖଳା ପରିସ୍ଥିତିକୁ ସୁଧାର ଆଣିଲେ। ତା ସହିତ ସେ କ'ଣ କଠୋର ପଦକ୍ଷେପ ଗୁଡ଼ିକୁ ନେଲେ, ଯାହାଦ୍ୱାରା ଦିଲ୍ଲୀ ଆଉ ଦୋଆବର ଏଇ ଦୁଇଟା ଜାଗା ସେଇ ଆଖପାଖ ଅଞ୍ଚଳ ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳ ସେଠାରେ କ'ଣ ହେଲା ଆଇନ ଶୃଙ୍ଖଳାର ଠିକ ଭାବରେ ପରିଚାଳିତ ହେଲା। ଏବଂ ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ଏକ ଶକ୍ତିଶାଳୀ ସୈନ୍ୟବାହିନୀ ଥିବାରୁ ସେ ମୋଗଲ ମାନଙ୍କର ଆକ୍ରମଣରୁ ଉତ୍ତର ଭାରତକୁ ରକ୍ଷା କରିଥିଲେ। यार गयासुद्दीन बलबनकर गोटे शक्तिशाली सैन्यबाहिनी थिला जो माने कि आमर उत्तर भारत में मंगल मानकर आक्रमण जो होउथला सेही समय से उत्तर भारत को रक्षा करथिले। बलबन तांको साम्राज्यर सुपरिचालना पाई शासन और सामाजिक क्षेत्र में अनेक परिवर्तन आनिथिले। ता सहित ये तांकर साम्राज्यर सुपरिचालना पाई विभिन्न प्रकार परिवर्तन आनिले। कला और साहित्यर विकास पाई तांको पृष्ठपोषकता होइथिला। से अनेक ज्ञानी और विद्वान लोक मानकु तांको दरबार रे स्थान देइथिले। एमानक मध्यरु अमीर खुसरो जने अन्यतम थिले। देखो ए जो बलबन से कोन करथिले ना साहित्य आउ कला क्षेत्र रे से अधिक प्रिय थिले। तेनु तांकर दरबार रे विभिन्न ज्ञानी और विद्वान लोकंकु स्थान देइथिले। या सहित तांकर जने विशिष्ट कवि बा जने अन्यतम कवि कहबा गले अमीर खुसरो जने साहित्य भितरे से विभिन्न प्रकार लिखिथिले जहाँकि आमे कहि परिबा अमीर खुसरोंकर गोटे लेखा जहाँकि कहि परिबा खाजाइन भल फुतु एई पुस्तक लेखा थिला जहाँ अलाउद्दीन खिलजी राज्य जय संपर्क में लेखा थिला। अमीर खुसरोंकर ए जो किताब थिला जहाँकि रहिछि खाजाइन उल फुतु जहाँ अलाउद्दीन खिलजी राज्य जय संपर्क में लेखा थिला। सेही परि आमे जेतेबेले
এই ଅମୀର ଖୁସରୁଙ୍କ ବିଷୟରେ ମଧ୍ୟ ଆମେ ପଢିଛେ ପୂର୍ବରୁ। ଏବଂ ଦେଖ ଗ୍ୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ଅନେକ ମସଜିଦ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ ତାଙ୍କ ସମୟରେ। ଏହି ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ବଲବନ ଦାସ ବଂଶର ଶ୍ରେଷ୍ଠ ସମ୍ରାଟ ରୂପେ ପରିଗଣିତ ହୁଅନ୍ତି। 1287 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ହୋଇଥିଲା। ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ପରେ ଦାସ ବଂଶ ପତନ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଦାସ ବଂଶ ପରବର୍ତ୍ତୀ ଶାସକମାନେ ଦୁର୍ବଳ ଥିଲେ, ଏଣୁ ଦିଲ୍ଲୀରେ ଖିଲଜି ବଂଶ ଶାସନ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ଯେତେବେଳେ এই ଯେଉଁ ଦାସ ବଂଶର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ରାଜାମାନେ ଆସିଲେ, ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଯେଉଁ ଶାସକମାନେ ଆସିଲେ ସେମାନେ ଦୁର୍ବଳ ଶାସକ ହେଲେ, ଯାହାଫଳରେ ଦିଲ୍ଲୀରେ ଖିଲଜି ବଂଶର ପତନ ହୋଇ ଘଟିଲା। ଏଠାରେ ଆମେ ଯେଉଁ ଦାସ ବଂଶର ଶେଷ ଶାସକ ଆମେ ଯଦି କହିବା, ଦାସ ବଂଶର ଶେଷ ଶାସକ ହେଉଛନ୍ତି ସାଇମୁଦ୍ଦିନ କ୍ୟୁମର୍ସ। ଆମେ କାହାକୁ କହିପାରିବା? ସାଇମୁଦ୍ଦିନ କ୍ୟୁମର୍ସ ହେଉଛନ୍ତି ଏହି ବଂଶର ଶେଷ ଶାସକ। ତେବେ ଏଠାରେ ଆମେ ଗ୍ୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନଙ୍କ ବିଷୟରେ କିଛି ଜିନିଷ ଜାଣି ରଖିବା, ଯେଉଁଟାକି ଗ୍ୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନର ରାଜ୍ୟ ଶକ୍ତି ପୁନଃ ପ୍ରତିଷ୍ଠା ପାଇଁ ସ୍ୱର୍ଗୀୟ ରାଜତନ୍ତ୍ର ନୀତି ଅନୁସରଣ କରିଥିଲେ। ତାପରେ ସୁଲତାନ ନିଜକୁ ଭଗବାନ ପ୍ରତିନିଧି ବୋଲି କହୁଥିଲେ। ସୁଲତାନ ଯେ ଗ୍ୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ସେ ନିଜକୁ କ'ଣ କହୁଥିଲେ ନା ଭଗବାନର ପ୍ରତିନିଧି ବୋଲି କହୁଥିଲେ। ସୁଲତାନଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ହେଲେ ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ପ୍ରଣାମ ବା ପାଦ ଚୁମ୍ବନ କରିବାକୁ ପଡୁଥିଲା। ତା ସହିତ ଗ୍ୟାସୁଦ୍ଦିନ ବଲବନ ତାଙ୍କୁ ଯେଉଁମାନେ ବା ସୁଲତାନ ସିଏ ଥିଲେ, ତାଙ୍କୁ ଯେତେବେଳେ ଦର୍ଶନ କରିବାକୁ ହବ ସେ କ'ଣ କରିବାକୁ ପଡୁଥିଲା ନା ସାଷ୍ଟାଙ୍ଗ ପ୍ରଣାମ କରାଯାଉଥିଲା। ତା ସହିତ ରକ୍ତ ଓ ଲୁହା ନୀତି କଠୋର ନୀତି ଅବଲମ୍ବନ କରି ସେ ସାମ୍ରାଜ୍ୟକୁ ସୁଦୃଢ କରିଥିଲେ। ସେ କିପରି ଭାବରେ ସେ ତା ରାଜ୍ୟକୁ ନିୟନ୍ତ୍ରିତ କରିଥିଲେ ନା ରକ୍ତ ଓ ଲୁହା ନୀତିରେ ସେ ନିଜ ଶାସନକୁ ସେ ନିଜ ଠିକ ଭାବରେ ସୁଦୃଢ କରି ରଖିଥିଲେ। ତାପରେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଦାସ ବଂଶର ଶେଷ ଶାସକ ରହୁଛନ୍ତି ସାଇମୁଦ୍ଦିନ କ୍ୟୁମର୍ସ, ସେ ଶେଷ ଶାସକ। ତାଙ୍କର ଯେତେବେଳେ ମୃତ୍ୟୁବରଣ ହେଲା ସେଠାରେ ଖିଲଜି ବଂଶର ଆରମ୍ଭ ହେଲା। ଯେତେବେଳେ ଆମେ ଖିଲଜି ବଂଶ ବିଷୟରେ ପଢିବା, ଖିଲଜି ବଂଶ 1290 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରୁ 1320 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦିଲ୍ଲୀରେ ଶାସନ କଲେ। ଖିଲଜି ବଂଶ ଜଲାଲୁଦ୍ଦିନ ଖିଲଜି ଦିଲ୍ଲୀର ସିଂହାସନ ଆରୋହଣ କରିଥିଲେ। ତାଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ପରେ ତାଙ୍କର ଜାମାତା ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି ଦିଲ୍ଲୀର ସିଂହାସନରେ ବସିଥିଲେ। ପ୍ରଥମେ ଦେଖ କହିବା, ଯେତେବେଳେ ଆମେ 1290 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ, ଏଇ 1290 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରୁ 1296 ଯାଏଁ, 1290ରୁ 1296 ଯାଏଁ ଏଇ ଯେଉଁ 6 ବର୍ଷ କାଳ ଦିଲ୍ଲୀରେ ଜଲାଲୁଦ୍ଦିନ ଖିଲଜି, ଯିଏକି ଖିଲଜି ବଂଶର ପ୍ରତିଷ୍ଠା ମଧ୍ୟ ଆମେ କହୁଛୁ, ସେଇ ଜଲାଲୁଦ୍ଦିନ ଖିଲଜି ଦିଲ୍ଲୀରେ ସିଂହାସନ ଆରୋହଣ କଲେ ଏବଂ ତାଙ୍କ ପରେ ତାଙ୍କର କୌଣସି କାରଣରୁ ସେ ମୃତ୍ୟୁବରଣ କଲେ। ତାପରେ ତାଙ୍କର ଜାମାତା ଅର୍ଥାତ ତାଙ୍କର ପୁତୁରା ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି ସେ ଦିଲ୍ଲୀରେ ସିଂହାସନ ଆରୋହଣ କରି ନିଜର ଶାସନ ଚଲେଇଲେ। ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି 1296 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରୁ 1316 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସେ ଦିଲ୍ଲୀରେ ଶାସନ କଲେ। ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି ହେଉଛନ୍ତି ଏଇ ଜଣକ ହେଉଛନ୍ତି ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି। ତେବେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି 1296 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଦିଲ୍ଲୀର ସିଂହାସନ ଆରୋହଣ କରି 1316 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ଯାହାକି 20 ବର୍ଷ ଶାସନ କରିଥିଲେ। ସୁଲତାନି ଓ ଇତିହାସରେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜିଙ୍କର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସ୍ଥାନ ରହିଛି। ସେ ଦ୍ୱିତୀୟ ଆଲେକଜାଣ୍ଡାର ହୋଇ ସମଗ୍ର ପୃଥିବୀକୁ ଜୟ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରିଥିଲେ। এই আলাউদ্দিন খিলজি କ'ଣ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ ନା ସେ ଜଣେ ଦ୍ୱିତୀୟ ଆଲେକଜାଣ୍ଡାର ହୋଇ ସମଗ୍ର ପୃଥିବୀକୁ ଜୟ କରିବାକୁ ଇଚ୍ଛା କରିଥିଲେ। ଯେମିତି ଆଲେକଜାଣ୍ଡାର ସେ କ'ଣ କରିଥିଲେ ନା ସମଗ୍ର ପୃଥିବୀକୁ ଜୟ କରିବା ପାଇଁ ସେ ଚାହିଁଥିଲେ, ସେହିପରି ଭାବରେ এই ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି ମଧ୍ୟ ପୁରା ପୃଥିବୀକୁ ସେ ନିଜ କଣ୍ଟ୍ରୋଲ ବା ନିଜ ଶାସନ ଅଧୀନରେ ରଖିବା ପାଇଁ ସେ ଚାହିଁଥିଲେ। ମାତ୍ର ବୃଦ୍ଧ ପାରିଷଦ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଉଲ ମୁଲକ ପରାମର୍ଶ କ୍ରମେ ସେ ପ୍ରଥମେ ସାରା ଭାରତ ଜୟ କରିବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଲେ। କିନ୍ତୁ ଯେହେତୁ ତାଙ୍କର ବୃଦ୍ଧ ସମୟ ଆସି ଯାଇଥିଲା, ସେହି ସମୟରେ ସେ କ'ଣ କଲେ ନା ଆଲା ଉଲ ମୁଲକ ଏଇ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ତାଙ୍କର ପରାମର୍ଶ କ୍ରମେ ସେ କ'ଣ କଲେ ନା ପ୍ରଥମେ ଭାରତକୁ ଜୟ କରିବା ପାଇଁ ସେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଥିଲେ। ଏହା ଛଡ଼ା 3ଟି କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ସେ ଦୃଢ଼ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ। ସେଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ତୁର୍କ ସାମନ୍ତମାନଙ୍କ କ୍ଷମତା ହ୍ରାସ, ଦାକ୍ଷିଣାତ୍ୟ ଓ ରାଜସ୍ଥାନ ବିଜୟ, ମଙ୍ଗଳଙ୍କର ଶକ୍ତିର ଧ୍ୱଂସ ସାଧନ। ଏ 3ଟା କାମ ପାଇଁ ସେ ଦୃଢ଼ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ। ସେଇ 3ଟା କାମ ହେଉଛି ତୁର୍କ ସାମନ୍ତ ମାନଙ୍କର କ୍ଷମତା ହ୍ରାସ, ଦାକ୍ଷିଣାତ୍ୟ ଓ ରାଜସ୍ଥାନ ବିଜୟ ଦ୍ୱିତୀୟ ଏବଂ ତୃତୀୟରେ ଥିଲା ମଙ୍ଗଳ ଶକ୍ତିର ଧ୍ୱଂସ ସାଧନ। এই 3ଟା ପାଇଁ ସେ ନିଜର ଇଚ୍ଛା ବଢ଼ାଇଥିଲେ। ତେବେ ଏହି ଇଚ୍ଛା ପୂରଣ ପାଇଁ ତାଙ୍କର ଏକ ବିରାଟ ସୈନ୍ୟବାହିନୀ ଆବଶ୍ୟକତା ପଡ଼ିଥିଲା। ସୈନ୍ୟବାହିନୀର ଖର୍ଚ୍ଚ ତୁଲାଇବା ପାଇଁ ସେ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ଦୋଆବ ଅଞ୍ଚଳରେ ବସବାସ କରୁଥିବା ଧନୀ ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ଅଧିକ କର ବସାଇଥିଲେ। ଯେତେବେଳେ ସେ ଏହି ଅଞ୍ଚଳ ଗୁଡ଼ିକୁ ବା ଏହି ଯେଉଁ ଇଚ୍ଛା ଗୁଡ଼ିକୁ ସେ ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ଚାହିଁଲେ, ସେହି ସମୟରେ ତାଙ୍କୁ ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ସୈନ୍ୟର ଆବଶ୍ୟକତା ହେଲା ଏବଂ ସୈନ୍ୟର ଆବଶ୍ୟକତା ହେବା ଫଳରେ ତାଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଖର୍ଚ୍ଚ ମଧ୍ୟ ତୁଳାଇବା ପାଇଁ ସେ କ'ଣ କଲେ ନା ଗଙ୍ଗା ଯମୁନା এই ମଧ୍ୟବର୍ତ୍ତୀ ଯେଉଁ ଅଞ୍ଚଳ ରହିଛି ଦୋଆବ
ଅଞ୍ଚଳ ରହିଛି ସେଇ ଅଞ୍ଚଳରେ ବସବାସ କରୁଥିବା ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଧନୀ ଲୋକମାନଙ୍କ ଉପରେ ସେ ଅଧିକ କର ବସାଇଲେ। ଟାକ୍ସ, କରର ଅର୍ଥ ହେଉଛି ଆମେ କହୁଛୁ ଯାହାକୁ ଟାକ୍ସ କହୁଛୁ, ସେ ଟାକ୍ସ ବସାଇଲେ। ଯାହା ଫଳରେ ଏହା ଛଡ଼ା ସେଇ ଟାକ୍ସ ବସାଇଲେ ଧନୀ ଲୋକଙ୍କ ଉପରେ, ଏହା ଛଡ଼ା ଜମି ମାପ କରାଇ ତଦନୁସାରେ କର ମଧ୍ୟ ବସାଗଲା। ଆଉ କିପରି ଭାବରେ ସେ ଟଙ୍କା ବା କର ଆଣିଲେ ନା ଜମି ମାପ ନ କରାଗଲା ଏବଂ ତା ଫଳରେ ତାଙ୍କ ପାଖରୁ ଟାକ୍ସ ଅଣାଗଲା। ଏହିପରି ଭାବରେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ବିଭିନ୍ନ ସୂତ୍ରରୁ କର ସଂଗ୍ରହ ମାଧ୍ୟମରେ ଅର୍ଥ ଆଣି ରାଜକୋଷ ବୃଦ୍ଧି କଲେ। ତାପରେ ସେ କ'ଣ କଲେ ନା ଏଇ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି ଯେପରି ଜମି ମାପ କରାଇ ଟାକ୍ସ ନେଲେ ଏବଂ ଧନୀ ଲୋକଙ୍କ ଉପରୁ ଟାକ୍ସ ନେଲେ ଯୋଉଟା କି ଦୋଆବ ଅଞ୍ଚଳର ଲୋକମାନଙ୍କ ପାଖରୁ, ସେହିପରି ଭାବରେ ସେ କ'ଣ କଲେ ନା ବିଭିନ୍ନ ସୂତ୍ରରୁ ଟଙ୍କା ଆଣି ନିଜ ରାଜକୋଷ ବୃଦ୍ଧି କରାଇଲେ। ଯାହା ମଧ୍ୟ ଆଜି ବି ଆମେ ଯେଉଁପରି ଭାବରେ ସରକାରଙ୍କୁ ଟାକ୍ସ ଦେଉଛେ ବା ସରକାରଙ୍କ ରାଜକୋଷ ଯେମିତି ଆମେ ରଖୁଛେ, ସେପରି ଭାବରେ ଏହି ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜିଙ୍କ ଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା ଏହିସବୁ ଜିନିଷ ଏବଂ ଜିନିଷପତ୍ର ଦରଦାମ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରାଯାଇଥିଲା। ଏହି ସମୟରେ ମଧ୍ୟ କ'ଣ ହେଲା, ଜିନିଷପତ୍ରର ଦରଦାମ ମଧ୍ୟ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରାଯାଇଥିଲା ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜିଙ୍କ ସମୟରେ। ତାହେଲେ 1299 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଲଘୁ ଖାଁ ଓ ନସରତ ଖାଁ ନେତୃତ୍ୱରେ ଏକ ସେନାବାହିନୀ ଗୁଜରାଟର ରାଜଧାନୀ ଅନହିଲୱାରା ଆକ୍ରମଣ କରିବାକୁ ପଠାଇଥିଲେ। ଏହା ସହିତ ଯେତେବେଳେ ଟଙ୍କା ଆସିଲା, ଅର୍ଥ ଆସିଲା ତାଙ୍କ ପାଖକୁ, ସେ 1299 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଲଘୁ ଖାଁ ଏବଂ ନସରତ ଖାଁ ଏହି ଦୁଇ ଜଣ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ସେନାବାହିନୀ ଗୋଟେ ଗୁଜରାଟ ରାଜଧାନୀ ଅନହିଲୱାର ଆକ୍ରମଣ କରିବାକୁ ପଠାଯାଇଥିଲା। ଏହି ସୈନ୍ୟବାହିନୀ ଗୁଜରାଟ ଓ ମାଲବ ଜୟ କରିଥିଲେ। ତାପରେ ଏହି ସୈନ୍ୟବାହିନୀ କେଉଁ ଜାଗା ସେ ଜୟ କଲେ, ଗୁଜରାଟ ଆଉ ମାଲବ ଏହି ଦୁଇଟା ଅଞ୍ଚଳ ସେ ଜୟ କଲେ। ଏହାପରେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ରଣଥମ୍ଭୋର ଓ ମେୱାରର ଚିତ୍ତୋର ଦୁର୍ଗ ଅଧିକାର କରିଥିଲେ। ଏହାପରେ ସେ କ'ଣ କଲେ ନା ରଣଥମ୍ଭୋର ଓ ମେୱାର ଚିତ୍ତୋର ଦୁର୍ଗ ଏହି ଦୁଇଟା ଜାଗା ସେ ଅଧିକାର କରିଥିଲେ। ତାପରେ ସେତେବେଳେ ସେ ଯୋଉଟା ଅଧିକାର କରି ସାରିଲା ପରେ ସେ ରାଣୀ ପଦ୍ମିନୀଙ୍କୁ ପାଇବା ପାଇଁ ସେ ମେୱାର ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେ ଯେତେବେଳେ ସେ ମେୱାର ଆକ୍ରମଣ କଲେ, ସେ କୋଉଥିପାଇଁ ସେ ଆକ୍ରମଣ କରିଥିଲେ ନା ରାଣୀ ପଦ୍ମିନୀଙ୍କୁ ପାଇବା ପାଇଁ। କିନ୍ତୁ ରାଣୀ ପଦ୍ମିନୀ ଓ ଅନ୍ୟାନ୍ୟ ରାଜପୁତ ରାଣୀମାନେ ଜବରବ୍ରତ ପାଳନ କରି ଅଗ୍ନିରେ ଝାସ ଦେଇଥିଲେ। କିନ୍ତୁ ସେହି ସମୟରେ କ'ଣ ହେଇଥିଲା ନା ରାଣୀ ପଦ୍ମିନୀ ଆଉ ଅନ୍ୟାନ୍ୟ ରାଜପୁତ ରାଣୀମାନେ ଜହର ବ୍ରତ ପାଳନ କରିଥିଲେ। ଏଇଟା ଗୋଟେ ବ୍ରତ ପାଳନ କରିଥିଲେ ଯାହାଫଳରେ ସେମାନେ ଅଗ୍ନିରେ ଝାସ ଦେଇଥିଲେ। ଉପରୋକ୍ତ ରାଜ୍ୟଗୁଡ଼ିକ ବ୍ୟତୀତ ଆଲାଉଦ୍ଦିନ ସିୱାନା ଓ ଜାଲର ଇତ୍ୟାଦି ରାଜ୍ୟ କରିଥିଲେ। ଏଇ ଯୋଉ ଗୋଟେ ଚିତ୍ର ଦେଇଛି, ଏଇ ଚିତ୍ର ଆଲାଉଦ୍ଦିନର ସାମ୍ରାଜ୍ୟ ଯୋଉଟାକି ରହିଛି ଦିଲ୍ଲୀରେ ସେ ରହି ସେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସ୍ଥାନକୁ ସେ ନିଜର ଶାସନ ଅଧୀନରେ ଆଣିଥିଲେ। ଯେପରି ଗୁଜରାଟ, ମାଣୁ, ରଣଥାମ୍ଭୋର, କାରା, ବଙ୍ଗଲା, ଯାଦବ, ଦେବଗିରି, ହରିୟାଳ, ତାଞ୍ଜାଭର, ମଦୁରାଇ, ପାଣ୍ଡ୍ୟ ଏହି ହିସାବରେ ସେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ଅଞ୍ଚଳ ସେ ଜୟ କରିଥିଲେ। ସେଇ ହିସାବରେ ସେଇ ଅଞ୍ଚଳ ଗୁଡ଼ିକୁ ଛାଡ଼ି ସେ ସିୱାନା ଆଉ ଜାଲର ଏଇ ଦୁଇଟି ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟ ସେ ନିଜ ଜୟ କରିଥିଲେ। ଏବଂ ଉତ୍ତର ଭାରତର ଅନେକ ଗୁଡ଼ିଏ ରାଜ୍ୟ ଜୟ କଲା ପରେ 1307 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ମାଲିକ କାଫୁରଙ୍କ ସେନାପତିତ୍ୱରେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଦକ୍ଷିଣ ଭାରତ ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟ ଜୟ କରିବା ପାଇଁ ଏକ ବିରାଟ ସୈନ୍ୟବାହିନୀ ପଠାଇଥିଲେ। ସେ 1307 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ କ'ଣ କଲେ ନା ମାଲିକ କାଫୁରଙ୍କ ସେନାପତିତ୍ୱରେ ସେ ଦକ୍ଷିଣ ଭାରତରେ ଥିବା ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟକୁ ଜୟ କରିବା ପାଇଁ ସେ ଏକ ବିରାଟ ସୈନ୍ୟବାହିନୀ ପଠାଇଲେ। ମାଲିକ କାଫୁର ଦକ୍ଷିଣ ଭାରତର ଦେବଗିରି, ତେଲେଙ୍ଗାନା, ଦ୍ୱାର ସମୁଦ୍ର, ପାଣ୍ଡ୍ୟ ଓ ହରିୟାଳ ଇତ୍ୟାଦି ରାଜ୍ୟ ଜୟ କରି ପ୍ରଚୁର ପରିମାଣ ଟଙ୍କା ଓ ସୁନା ନେଇ ଆସିଥିଲେ। ସେ ସେନାପତି କ'ଣ କରିଥିଲେ ନା ସେ ଦକ୍ଷିଣ ଭାରତର ଦେବଗିରି, ତେଲେଙ୍ଗାନା, ଦ୍ୱାର ସମୁଦ୍ର, ପାଣ୍ଡ୍ୟ ଓ ହରିୟାଳ ଇତ୍ୟାଦି ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟ ଜୟ କରି ସେ ସେଠାରୁ ରାଜ୍ୟ ଜୟ କରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଟଙ୍କା ସୁନା ନେଇ ଆସିଥିଲେ। ଏହି ସବୁ ରାଜ୍ୟ ରାଜାମାନେ ନିଜ ନିଜ ରାଜ୍ୟର ଶାସକ ରହିବାକୁ ସୁଲତାନ ଅନୁମତି ଦେଲେ। ତାପରେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ସେହି ସବୁ ରାଜ୍ୟର ରାଜାମାନେ ନିଜ ନିଜ ରାଜ୍ୟର ଶାସକ ରହିବାକୁ ଅନୁମତି ଦେଲେ। ଏହା ବଦଳରେ ସେମାନେ ସୁଲତାନଙ୍କୁ ନିୟମିତ ଭାବରେ କର ଦେଉଥିଲେ। ତାପରେ ସେ କହିଲେ ଯେ ନିଜ ନିଜ ରାଜ୍ୟରେ ଯେଉଁମାନେ ରାଜା ଅଛ, ତମେ ପରାଜିତ ହେଲା ପରେ ମଧ୍ୟ ତମେ ରାଜା ହୋଇ ଶାସକ କର ଏବଂ ବିଭିନ୍ନ ସମୟରେ ତମେ କର ଗୁଡ଼ାକୁ ସେ ନିଜ ପାଖକୁ ଆଣୁଥିଲେ। ଏହିପରି ଭାବରେ ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି ଏକ ବିରାଟ ସାମ୍ରାଜ୍ୟ ଶାସନକର୍ତ୍ତା ହୋଇଥିଲେ। ଦେଖ ଏଠାରେ ତମେ ଚିତ୍ରରେ ଠିକରେ ବୁଝିପାରିବ, ଏଇ ଦିଲ୍ଲୀରେ ରହିଲେ ଯଦି ଆଲାଉଦ୍ଦିନ ଖିଲଜି ସେ ବିଭିନ୍ନ ରାଜ୍ୟକୁ ଜୟ କରି ସେଠାରେ ଯେଉଁ ସବୁ ରାଜ୍ୟର ରାଜାମାନେ ଥିଲେ ସେମାନଙ୍କୁ ପୁଣି କୁହାଗଲା ତମେ ତମ ରାଜ୍ୟରେ ବସି ନିଜ ରାଜ୍ୟକୁ ଶାସନ କର ଏବଂ ସେଠାରୁ ଯେଉଁ ସବୁ କର ପାଉଛ ସେସବୁ କର କିଛି ମାତ୍ରାରେ ଦିଲ୍ଲୀକୁ ପଠାଅ। ବୁଝିଲା? ଏହି ଭାବରେ ସେ ନିଜର ଶାସନର ସେ ବଡ଼ ଶାସନ କରିଲେ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ଖିଲଜି ବଂଶର ଶେଷ ସୁଲତାନ କୁତୁବୁଦ୍ଦିନ ମୁବାରକ ଶାହାକୁ 1320 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ହତ୍ୟା କରାଯାଇଥିଲା। ଏବଂ ଏଠାରେ ଯେଉଁ କୁତୁବୁଦ୍ଦିନ ମୁବାରକ ତାଙ୍କୁ ହତ୍ୟା କରିଥିଲେ ତାଙ୍କର ନିଜର ମନ୍ତ୍ରୀ ନିଜର ମିନିଷ୍ଟର ଯିଏକି ଥିଲେ ମୁବାରକ ଶାହା। ମୁବାରକ
शाहा से निजे निजर राजा को से मारी हत्या करथिले से निजर राजा थिले कुतुबुद्दीन मुबारक एवं मंत्री थिले मुबारक शाहा तेणु से निज मंत्री द्वारा मृत्युवरण करथिले एवं परवर्ती समय से कौन हला ना निज मंत्री 8 मास से राजा बनी नासिरुद्दीन खुसरू शाह दिल्ली सिंहासन में बसी एवं तुर्क अफगानिस्तान सामंत मैंने हत्या करथिले स्थान में घाजी मालिक ग्यासुद्दीन तुगलक नुआ सुल्तान होई तोगल वंशर प्रतिष्ठा करथिले तोगल वंशर प्रतिष्ठा किए करथिले ना ग्यासुद्दीन तुगलक नुआ सुल्तान होई से तुगलक वंश से सृष्टि करथिले तापरे प्रतिष्ठा करथिले परवर्ती समय आमे नेक्स्ट आमे पढ़िबा मोहम्मद बिन तुगलक आज आमे दीटा ही पढ़िले जोटा कि रहितला हमर प्रथम रे पढ़िथिला आमे दिल्ली रे तुर्क मानकर जो आक्रमण रहितला दास वंशटी आज आमे पढ़िले एवं हमर खिलजी वंश विषय पढ़िले काली आमे नेक्स्ट क्लास रे मोहम्मद बिन तुगलक जाकि तुगलक वंशर विषय आमे डिस्कशन करिबा तुगलक वंशर प्रतिष्ठाता होचंती ग्यासुद्दीन तुगलक से केते मसियारे ना 1325 मसियारे से तुगलक वंश प्रतिष्ठा करथिले तुगलक वंश परे सायद वंश लोदी वंश ए दुईटा रही दुईटा वंश आज आम टोटाल दुईटा वंश ही पढ़िले तेबे परवर्ती वीडियो पाई तुम जदि चाहूछ ताले वीडियो रे कमेंट करो एवं आम टेलीग्राम ग्रुप रे मध्य जॉइन हो पारिबो जहा फल तुम माने विभिन्न प्रकार स्टडी मटेरियल को पाई पारिबो एवं ए जो इतिहास रो ए जो गुडी को पढुछ एटा होची तुम मानकर ओ डबल एससी ओ ट्रिपल एससी एवं विभिन्न प्रकार अन्य प्रतियोगितामूलक परीक्षा गुड़िक एठू ही क्वेश्चन गुड़ाक आसुची सहित यह सप्तम श्रेणीर इतिहास बही सेकेंड बा द्वितीय अध्याय रही जहाँकि दिल्ली रे तुर्क मानकर आक्रमण